कइसे वो? मैं तोला देखत हों जाने। आई काई गा? मैं तो जतिक जन के आस नहीं। हाँ? हमर पीरित गांव में। अच्छा। 3 बजे के आस मार बमचिक बमचिक करत आई हम तो यहाँ। त कहाँ जात हस वो, मार बमचिक बमचिक करत हस? आई मोला केस गा। हाँ? आई सुनत हा? सुना डर। तो आई पीरित गांव आए बिना। हाँ। 3 बजे काय हवा। आओ। तब मैं देखथों ना गा। हाँ? आई कोई नजर नहीं आय गा। अरे आगू में बइठे मोर मयारू भाई मन, वो देख कोंटा डहान। आई साइड आ गा, नजर नहीं आवत मोला। देखत हे, वो डहान लाइट कम हो गे आज। आई बताओं गा। अब बता डर। आज चांदनी रात में सनम सितारे नजर नहीं आते। अच्छा। आई सुनत हस मास्टर? सुना डर। आज चांदनी रात में सनम सितारे नजर नहीं आते। अच्छा। इतने तो महफिल है, लेकिन कुंवारे नजर नहीं। तोला कुंवारा नजर नहीं आत हे वो? आई तभे त मैं कहत हों का गा। मैं बताऊं? हाँ? वो देखिस आगू डहान कुंवारा भाई मन बइठे ते का कथे जानथस? अच्छा। रोशनी चांद से होती है, लेकिन सितारों को चमकना पड़ता है। अच्छा। रोशनी हाँ? चांद से होती है, सितारों को चमकना पड़ता है। सही में? और तुम जैसे लड़की मन ला देख के हाँ? ए भैया मन के दिलीप ला पड़ा पड़ा। अच्छा गा। हाँ भाई। आई सुनत हस गा? सुना डर। आज नहाना तो नदी पे नहा लो। अच्छा। आज किनारे पे क्या रखा है? हाँ भाई। आज नहाना है तो नदी पे नहा लो। आज किनारे पे क्या रखा है? ओ मिस्टर, आना तो एक बार बाहों में आ जाओ। इशारा में क्या रखा है? जाने? हाँ? ते इशारा करेस त वो भाई मन का पूछिस जाने? आई काय कथे गा? मयारू भाई मन पूछिस वो। आई काय कथे? अरे पीतल के बाल्टी ह रस्सी से कसे हे? आई सही बात हे गा। पीतल के बाल्टी ह हाँ? रस्सी से कसे हे? हाँ? अभी आगू में बइठे ते भाई पूछत रहिसे। काला गा? वो तोर मयारू सारी काकर सन फंसे का? अच्छा गा। आई मोला कथस गा। हाँ भाई। ए चांदनी चांद से प्यार होय त ओकर का होही? अच्छा। आज चांदनी चांद से प्यार करही त ओकर का होही? ना। अब मैं इहाँ डोकरा मन सन प्यार करहूँ ना, हाँ। ये जवान मन के का होही? तभे तो का कथे जानथस? काय कथे गा? पूरे असन टूरी मन ला कथे वो। का? अरे बेशरम के पेड़ ला जी कर, अच्छा। फेंकबे तिही कर जाग जाथे। हाँ। बेशरम के पेड़ ला हाँ। जी कर फेंकबे तिही कर जाग जाथे। अच्छा। अउ तुंहरे असन जवान टूरी मन हवो। हाँ। जवान टूरा ल छोड़ के डोकरा सन भाग जाथे। आई सुनत हस गा? सुना डर। ये जवान मन काय कथे? का कथे? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।